उपदर्शितं जैनं तस्मै श्री गुरुवे करुणा महिमा कालिका मात करुअछि तो पादे दण्डवत करुछि गीत रचना कपट कहिदे पदना तारिणी पराधरी अच्छी लेखनी करुछि विनती गो महामाई कर छड़ा मते करिबु नाही माई करी कराउछु सबु करी को बडरू करी दे उद्धार फल लोकंकर संगते रही फल बुद्धि माल छाड़िली नाही खंजी खंजी तोर गाउछि गीत खंडी विपद जगत मात खड़ग हस्ते मागुणी नामकू बही गौरव माना उड़ाऊ गंगावली ऋषि कुल्यार कूल जग नभेदी तोर देउल मारती भक्ते गाड़ी घोड़ा
କତେ ପାହାଚେ ଉପରକୁ ଚଢି ମୁଣ୍ଡିଆ ମାରି ତଳକୁ ତତେ ସୁମାରି ମାରି ବୋଲି ସିନା ସହରା ଉଭୟ ଭଉଣୀ ଲୋ ରହିଛି ମା ହେଉ ତ ଜୟା ଚକିତ ଚିତ୍ତରେ ଆଗ ଚିନ୍ମୟା ଚାଲିବା ପାଇଁ ମା ଚରାଚରେ ନିବାସିଲି ତୋ ଚରଣରେ ମା ଅଞ୍ଚଳେ ଚଳଇ ମତି ଛନ୍ଦ କପଟରେ ହଇଲି ଛନ୍ଦି ଧନ ପାଳେ ନ ପାରେ ବାନ୍ଧି ଛନ୍ଦି ନ ପାରିଲି ଛନ୍ଦ ମାୟାକୁ ଛପାଇଲି ଛାଡ଼ି ପଇସାଟାକୁ କରିମୁ କେତେ ଜଗତ ଜନନୀ ଗୋଚକ ମାୟା ଜାନତୀ ଜନନୀ ଭଗନୀ ଦୟା ଜାତ ହେଲି ମା ଜନନୀ ଠାରୁ ଜାଣିବା ନିମନ୍ତେ ତତେ ଜମାରୁ ମାରି ଯତନରେ ପାଳି ଯିବ ଯିବା ବେଳେ ଯାଉ ନାହିଁ ଝରି ପଡୁ କୃପା ଆଶିଷ ତୋର ଝରାଏ ନୀତି ମୁଁ ଝରାଏ ନିର ଝଡ଼ା ଫୁଲ ପ୍ରାୟ ଯାଉଛି ଝଡ଼ି ଛଟ ସାହୁ ମାହେଶ୍ୱରୀ ଝଡ଼ ଝଞ୍ଜା ସେ ମାଡ଼ି ମତେ ଚାହିଁଲେ ଷୋଳଣାରୁ ତ କରୁଣାରୁ ମନାଇ ରହିଛି ପୁଣି କରିବାକୁ ତୋର ଚପ ଚାହିଁଛି ପୁଣି ତାର ଟାଣିବା ସାଗରୁ ବେଳା ତ ପାଦେ ଭରସା ଆମର ଥାଉ ଥାଉ ନାମ ଜାଣି ଦୁଃଖ ଦରିଆରେ ଯାଉଛି ଭାସି ଦୟା ବହି ନାମ ବହିଛୁ ଜାଣୁ ଦୈନି କରୁଛି ତୋ ପାଦେ ତେଣୁ ଦୟାବତୀ ଦଶାରେ ଦୂର ପଛ ଧାଇ ଧୋକ ପାରି ଧରି ନ ପାରିଲି ଯେତେ ଧାଇ ଧରିଲି ନାହିଁ ତୋ ନାମକୁ ମା ତମେ ମାତ୍ର ତୁ ଏକା ସାବା ଧରଣୀ ଭାରିଲ ଯେତେ ଧାରିଲ ସମସ୍ତକ ମୁଁ ହେଉଛି ମା ନିମିଷ ଯାହା ନିମିଷକେ ହେବୁ ସାହା
ଟିକେ ଅନେଲ ଟିକେ ହବ ନା ଅନା ଟିକେ ଏଇ ଟିକେ ଏଇଟା ହେଲେ ଅନେଲ ଟିକେ ହବ ନା ଆଉ ପେପରରେ ବାହାରି ପଡ଼ିବ ପେପରରେ ବାହାରି ପଡ଼ିବ ପେପରରେ କାଢ଼ିଦେବ
गाई साजिला त्रिपुर महिमा के बनी पारिब के मुखरे मानव से कालू एकथा रखी पंचमथा आउरी मनरे स्थान तो कले जन कामना करिब ए पादे शुण हे तु अंते मन दृढ़ करी तांको नाम स्मरी ए दंड को भरी आनिब बाट मुलिपि प्रदीप लगाई हे पूर्ण कुंभ को स्थापिब थाल संगे सुत पत्र नारिकेल ए सजाड़ी बकुंभ मते दुब बदरिका बल्लभ हरिड़ा हे कंदुळ कुमिसाई बार उगाड़ा रे बारंग नाम रे वही करी सर्वे रुंड गुड़ा गुड़ी देव कोई एक सर्व के बंदाण होइबे बाजू थुआ ढोल चमक मिश्रण ए घंट काली शेषरे मणिमा डाक सुबुतु वही କିଛି କ୍ଷଣ ରହି ଏ ଆସିବୁ ମଧ୍ୟାହ୍ନ ବେଳେ ଷୋଳ ଦଣ୍ଡ ଦେବା କରିବୁ ଆନନ୍ଦେ ଗଣିତ ଧୂଳି ଦଣ୍ଡ ପରେ ଜଳ ଦଣ୍ଡ ପାଇ ଆଉ ଏତେକ ଦ୍ରବ୍ୟ ଲାଗିବ ମଧୁ ଗୁଡ଼ ମିଶା ପଞ୍ଚାମୃତ ଯୋଗାଣିବ अक्षर नाम जपिवा समय पहाड़ पत्र पारिब तेर पैसा को थोई जे तेर मुंडिया जल दंड पर अग्निदंड करी ए पुणिया ठाकु आसबू बंदना को बोली बाहुड़ी जाई रखे मण ही पोणा सारी मणई निमंते ए रोसई हेबा चंचल चाउल रे धान गुड़ित नथिब गे देव करिण कंचा मुग जाई संगे घृत दही आ लवण मरीच देव रंगपत्र आनी सजाड़िले जाई हे प्रभुंक मणई बसिण आनंदे दंडुआ सर्वे एंते सेवा करिबू गुंड न सुबीब कहारी आमकु हे सुबिले निसे उठे ढोल करताला महुरी बजाई बाहरी बुजात्रा करी हर प्रसाद चौबीस पद हे दोष न धरिब बाना उड़े फर फर मा माउसीए हुला हुली दियालो भाई माने मोर देव कर ताली जे बंदाण होइबे गां दांडे गला संड तेरा भक्ताए माइकिना कांडा कौन खराब ना कौन बासना होजे सा सड़ किछि सा जानि हेलो
କଥା ଖାଇଲେ ପେଟ ଟିକେ ସଲନ୍ଦ ଅଛି ଗୋଟେ ଗୀତଟା ଗାଇଲେ ପେଟ ପୁରା ଭୋକ ହବ ଭୋକ ହବ ନାଇଁ ସେ ତ ନାଚ କରୁଛି ମୁଁ ଦେଖୁନା ନାଚ କରୁଛି କିଣିବ ବଡ ସିଏ ନାଚ କରୁଛି କିଣିବ କାଲି ନାଚ କରୁଛି ପାଣି ଆଉନି ତମ ମନ ତ ମାଇଛି ନା ରାଜୁତି ଯାହା କରୁଛ କର ଆଉ କଣ ରହିକି ଯାଅ ବୋଲି ତମେ କହିଲେ ଆଉ ଥରେ ଆସିବ ଯାଅ ଯାଅ ନହେଲେ ପଡିଆ ପଡୁ ହେଇଯିବ ବରକନ୍ୟା ଆସିଲେ ଆମର
चप्पल गाड़ी अरे जियर क्या आइछ भाई भाई डिमांड गरियो अच्छा तो देबे आउ सब कोन ए बाबा पुଅ ଝିଅ ତା ବାପା ମାଙ୍କୁ ଡାକିବ ମାଙ୍କଡି ଏଠି ଠିଆ ହେଇଛି ଆମ ଆରେ ଆଧାର କାର୍ଡ କାହିଁ ତାଙ୍କର ଦେଖିଛୁ ଡାକୁନ ତ ବାପାକୁ ତା ମାକୁ ଡାକୁନ ବାପା ମାକୁ ବାପା ବାପାକୁ ଡାକୁନ अच्छा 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 ना गलिया रखिच राजी ହେଇଗଲା ବାହାର କଥା ବୁଝି ଲାଗି नाच करे शांति धीरे हो क्या गल मन पाइले
अरे बेगे के शेष कर आउ स्वर बाहर करा गीत बाहर जाई जाऊ हां पूरा आ मु सोला भी धोती ओडे दे दो अरे तुमको दक्षिणा दे दो ए रहिथा के दबा ए रहिथा हम दक्षिणा देले उठिबु तमे साला दक्षिणा न डाली के बामण ना आज भी देखिडा में आसना तू तो चाले ए बारे छे घंटा के बारे सारे ए तीन बोली तो गोटे विवाह करबे अरे तू उठे गानी ओरी नी गोटे विवाह करबे बोया दियो विवाह 10 अरे ले जा अरे दक्षिणा दो ना दक्षिणा बाबू जा बाबू ना पैसा पैसा देखिला पैसा ना बाळ बावडीटा पैसा संके छेडी दो
ଆନନ୍ଦ ଆହେ ବାନା ମୋର କହେ ପରମାନନ୍ଦ ଆହେ ବାନା ମୋର ସନ୍ତୋଷ ହୋଇନ ଏବେ ପୁତ୍ର ଦାନ କର ଠାକୁର ଦର୍ଶନ କରି ପଳେଇବା।